नमस्कार मी सोनल बशिरे द पॅन्थर टाइम्समध्ये आपले स्वागत आहे जिथे जात धर्म पंथ या गोष्टीला जागा नसते असंच पवित्र स्थान म्हणजे गुरुद्वारा उल्हासनगरमधील जग प्रसिद्ध गुरुद्वारा संत थायरासिंग दरबार गेली अनेक दशके या गुरुद्वारामध्ये शारीरिकच नव्हे ते मानसिक भूक देखील समवली जाते नागरिकांना आवाहन केले आहे उल्हासनगर शहरातील जगप्रसिद्ध गुरुद्वारा थारेसिंग दरबार ज्या दरबारामध्ये गेली अनेक वर्ष कित्येकांना अनाथांना किंवा इथल्या रहिवासी म्हणा किंवा आजूबाजूच्या शहरातील अनेक भुक्केले जे लोक आहेत ते इथे ये येऊन लंगर घेतात गे चोवीस तास झाले इथे हा लंगर चालतो या गुरुद्वाराचं महत्त्व हे आहे की इथे चोवीस तास लंगर तर चालतोच परंतु आरोग्यसेवादेखील त्यांना दिल्या जातात येणाऱ्या आठ तारखेला उल उल्हासनगरमध्ये सगळ्यात मोठी जी प्रभात फेरी असते जगातील प्रसिद्ध प्रगा फेरी ही उल्हासनगरमध्ये असते शीख समाजाचे गुरु संत गुरु नानक देव यांनी आपल्या आयुष्याची सतरा ते अठरा वर्ष ही मानवजातीच्या सेवेसाठी अर्पण केली त्यामध्ये त्याने मानवजातीच्या सेवेसाठी अत्यंत कठोर आणि परिश्रम करून त्यांना मानवजातीचा मार्ग देखील दाखवला ज्यामध्ये दे त्यांनी स्वतः शेती वगैरे करून अन्नधान्याचे उत्पन्न काढले आणि बाकीच्यांना देखील याबाबतीत प्रेरित केले याच करतारपूर साहेब गुरुद्वाराचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येकाला जमत नसते त्यामुळे उल्हासनगर येथील थारासिंग दरबार यांनी स्वतः त्याची प्रतिकृती इथे निर्माण केली आहे जे जेणे आता येत नसेल तर ते त्यांनी याबद्दल इथे येऊन दर्शन घ्यावे आणि आपल्या गुरुबद्दल माहिती देखील प्राप्त करावी करतारपूर येथील याच गुरुद्वाराची इथे ही जी विहीर आहे लढाईच्या काळामध्ये तिथे त्यामध्ये बॉम्ब टाकला गेला होता परंतु त्या बॉम्बचं कुठल्याही प्रकारची हानी न होता तो बॉम्ब कदाचित या विहिरीने सोकून घेतला आणि कुठल्याही प्रकारची सदर गुरुद्वारेला हानी पोचवू दिली नाही त्यामुळे देखील ही जी विहीर आहे ही लोकांनी येऊन इथे पावं या हा देखील यामाचा मानस आहे गेल्या दोन वर्षात कोरोना काळामुळे उल्हासनगरमध्ये किंवा कुठेही प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं नव्हतं परंतु यावेळेस प्रभात पेरी ही जगातील सर्वात मोठी प्रभात पेरी ही थायरासिंग दरबार इथे केली जाते येणाऱ्या आठ तारखेला याच गुरुद्वारावरती हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्प वर्षाव केला जातो आणि यावर्षी देखील तोच प्रकार केला जातो अनेकांची अशी सांगता आहे की उल्हासनगर शहरामध्ये अनेक सेलिब्रिटी येतात परंतु आम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की उल्हासनगरच्या ह्या गुरुद्वारामुळेच कित्येक लोक हे सेलिब्रिटी झाले आहेत एक अनुभवी झालेले आहेत आणि प्रसिद्ध झालेले आहेत त्यामुळे येणाऱ्या आठ तारखेला या उल्हासनगरमध्ये लोकांनी जास्तीत जास्त यावं आणि दर्शन करावे थायऱ्यासिंग दरबारचे त्रिलोचन सिंग आणि जसकीरत सिंग भाई यांनी जनतेला आवाहन केले आहे की या जागतिक स्तरावरील सगळ्यात मोठ्या प्रभात फेरीच्या मध्ये तुम्ही यावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी प्रसंगी त्रिलोचन सिंग भाई यांनी माध्यमांशी बोलताना सविस्तरपणे माहिती दिली बोल गुरु नानक देव की जय धनगुरु नानक दरबार डेरा संत बाबा थाऱ्यासिंग साहेबजी की से पिछले कई सालों से जो अलौकिक दर्शन है सालों से अरदास होती है अरदास में नाम लिया जाता है विशेष रूप से नानकाना साहब पंजा साहेब ये सब स्थान पार्टीशन के बाद पाकिस्तान में चले गए हैं तो वो दर्शन करने बहुत आसान नहीं है जिसके लिए बहुत सारी फॉर्मेलिटीज़ हैं बहुत सारी चीज़ें हैं और जल्दी वीज़ा भी वहाँ की नहीं मिलती है तो गुरु नानक देव जी का जन्म स्थान भी नानकाना साहेब पाकिस्तान में है और एक करतारपुर साहेब जहाँ पे गुरु नानक देव जी ने अपने ज़िंदगी में आखिरी समय जो है सत्रह साल पाँच महीने और नौ दिन करतारपुर में रहे हैं और वो टाइम उन्होंने वहाँ गुजारा है वहाँ पे उन्होंने बहुत सारे उपदेश दिए हैं वहाँ एक डॉक्यूमेंट्री चल रही है अभी गवर्नमेंट के प्रयासों से वहाँ पे करतारपुर कॉरिडोर भी बनाया गया है जिससे आप पूरे इंडिया के लोग जो भी हैं बिना वीज़ा के वहाँ पर जा सकते हैं करतारपुर साहेब में और विशेष रूप से वहाँ की एक अलोकिक चीज़ ऐसी है गुरु नानक देव जी ने जब शरीर छोड़ा तब हिंदू और मुस्लिम दोनों आपस में पॉलिटिक्स होनी वहाँ पे शुरू हो गई थी भाई इनको हम लोग दफनाएंगे और इनका अंतिम संस्कार होगा ऐसे करके बहुत विचार चले वहाँ पे तो जब वो शरीर को चादर उठाई गई तो फूल मिले शरीर वो मिला ही नहीं तो एक गुरु नानक देव जी बहुत एक अद्भुत शक्ति हैं जो आज भी हमारे साथ हैं उनका शरीर मिला नहीं है और वो फूल लेके मुसलमान लोगों ने मज़ार बनाई आज भी वहाँ पे मुस्लिम वहाँ पे अपनी जो करते हैं वहाँ पहुँचते हैं और एक स्थान बनाया हुआ है जो गुरुद्वारे के अंदर आप देखेंगे वहाँ पे वो चादर का अंतिम संस्कार किया गया है दोनों अपने अपने रीति से किया है तो ये स्थान भी दर्शन करने आज भी कॉरिडोर के बाद भी वो आसान नहीं है बहुत सारी फॉर्मेलिटीज़ इंक्वायरीज होती हैं सब होती हैं वहाँ जाने से पहले पर मैं सारी सात संगत को ये बेनती करूँगा ये आठ तारीख तक सेट रखा गया है सारी सात संगत यहाँ पे बहुत अच्छी एक डॉक्यूमेंट्री बनाई गई है हमारे बब्बल भाई ने बनाई है बहुत अच्छी बनाई है देखने जैसी है तो ज़रूर ये दर्शन भी करें ये चीज़ें वहाँ भी आपको नहीं दिखाई देती बताई जाती हैं जो यहाँ पे आपको विस्तार में सुनाया जाता है तो सारी सात संगत से विनती है जरूर इसका वो करें और विशेष रूप से गुरु नानक देव जी के जन्मदिन की प्रभात फेरी बहुत बड़े पैमाने पे सालों से दरबार साहब से निकाली जाती है जो वर्ल्ड फेमस है और दो साल पीछे कोरोना की वजह से प्रभात फेरी का आयोजन नहीं हो पाया था अगले साल भी हाई कोर्ट ने परमिशन दे के आखिरी दिन की प्रभात फेरी निकाली गई थी पर वो इतने बड़े पैमाने से नहीं थी बहुत सारे रिस्ट्रिक्शन थे तो इस बार प्रभात फेरी का बहुत बड़ा आयोजन किया गया है पूरी संगत के सहयोग से उल्लासनगर की सहयोग से उल्लासनगर की संगत के सहयोग से नेताजी चौक पे छः तारीख को बड़े पैमाने पर प्रभात फेरी संडे को चार पाँच नंबर सेलिब्रेट कर रहा है नेताजी चौक पर और आठ तारीख को विशेष रूप से जो प्रभा फेरी हमारे रूट फिक्स है यहाँ से सत्रा सेक्शन टर्निंग पॉइंट गोल मैदान नेहरू चौंग सिरू चौक पंजाबी से होते हुए दरबार साहेब परिभा फेरी पहुँचती है जहाँ पे हेलीकॉप्टर से फ्लावर ड्रॉपिंग होती है और विशेष रूप से हमारे यहाँ पे भाई साहब भाई चिमनजीत सिंह जी भाई साहब भाई अमनदीप सिंह जी जो बहुत बड़े गुनी ज्ञानी हैं और वर्ल्ड फेमस हैं उनको लाखों जगह से बुलाया जाता है पर वो हर साल उनका आशीर्वाद संतों का भी उल्लासनगर बना हुआ है वो सालों से ये प्रोग्राम उल्लास नगर में करते हैं रात को नौ बजे से कीर्तन दरबार होगा जिसका लाइव टेलीकास्ट पूरे वर्ल्ड में 156 कंट्री में दिखाया जाएगा आस्था चैनल के माध्यम से इस बार आ, कौन कौन से बड़े सेलिब्रिटी या फिर आ, किसको आपने किया जाएगा वो हमारी कंपनी है टिप्स इंडस्ट्री जिनके टिप्स फिल्म के मोहरत सब हमारे दरबार में होते हैं काफ़ी सारे फिल्मों के 40 से ज़्यादा फिल्मों के मोहरत दरबार में हुए हैं तो उनको जैसे लगता है भाई जो फिल्म उनकी स्टार्ट होती है तो अपने हिसाब से दरबार मथा टेकने पहुँचते हैं हमने किसी को इनवाइट नहीं किया पर वो किसी न किसी को अपने पिक्चर के हिसाब से यहाँ लेके ही आते हैं बोल नानक का दे